अस्सलाम वालेकुम मलगरो। आसिफ अली जरदारी हम द इमरान खान ना शिकस्त तस्लीम को वेले के दिल बदा चे एक जरदारी सब पर बारी होस एक इमरान खान सब पर बारी दागे स वजदा द आसिफ अली जरदारी गुरूर सिंगा मात शो आगे इमरान खान ता सब पैगाम ले गले दा पैगाम है वता वले ले गले और आसिफ अली जरदारी ता वले द इमरान खान जरूरत पेश शो द आगे स वजवा द बिलावल भुट्टो द वजीर आजम जोड़े दो चे कमलार व सिंग अगलार उस मुकम्मल बंद शवा। खबरदार पाकिस्तान लब कर्जा न वर्के द दुनिया यो डेर ताकतवर तरीन मुल्क IMF ता स हुक्म जारी करे दे और आगे के वता कम शर्त महे ता एहो दे दे वजीर आजम शहबाज शरीफ चे दे द कौम न स गुख्तना करे दा प सुप्रीम कोर्ट के चे द फौजी अदालतों हवाले सरा दे टेम के यो तारीखी केस रवान दे द आगे चिकम ताज़ा तरीन अपडेट्स सी आगा बमता सरा शरीको मा और मलगरो डेर ज्यादा गर्मी दा द मौसम हवाले सरा हम स ताज़ा तरीन अपडेट्स सी अब पदी वीडियो के तासु सरा शरीको मा खुदागे नमख के तासु टोल मलगरो ता दा रिक्वेस्ट है चे दा वीडियो मख के मलगरो सरा जरूर शेयर के और तासु पले कीमती राय हम मा सरा प कमेंट के जरूर शेयर के लावल राजू चे आसिफ अली जरदारी इमरान खान ता स पैगाम ले गले दे और दा पैगाम में वता वली ले गले दे दागे स वजवा सदा से जरूरत पेश हो चे आसिफ अली जरदारी उस इमरान खान ता पैगाम लेगी और दा आसिफ अली जरदारी चिकम गुरूर देन आगा मात शो बेगा आसिफ अली जरदारी दा वेली दी यारा मिसाक मईशत बांधे खबर अतर कोलो ता तैयार मा और जब आगे बांधे दस्तखत कोलो ता तैयार मा और मा क्रिकेटर यानी इमरान खान ता हम दा पैगाम ले गलो चियारा मिसाक मईशत बांधे चे दे खबर अतरे ओका और जो चे दे हिच चाला दोकाना वर्कोम और जब नून लीग लहम दोकाना वर्कोम बल अड़ता बिलावल भुट्टो चे दे आगा द वजीर आजम शहबाज शरीफ डेर ज्यादा तारीफ करे दे और दे वेली दी चियारा वजीर आजम शहबाज शरीफ पशान वजीर आजम ओसा पोरे माने दिली दले आगा डेर ज्यादा मेहनत कई और वे साडार चे दे आगा बद नूर द पारा वजीर खजानवी जमा द पारा हो अंकल डार दे न आगा दा वली वेली और बल अड़ता आसिफ अली जरदारी चे दे न इमरान खान ते दा पैगाम वली ले गल चियारा यानी मुंग सरा केना और मुंग सरा बातचीत का कल चे इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी जोड़ा शुआ न आगे न मख के द आसिफ अली जरदारी दा ख्यालो चियारा द एस्टेब्लिशमेंट कम मेहरबानी दा आगा मा पमा बांधीवी और दास ची उशु द आदम एतमाद न पस द दे चिकम बेनिफिशियरी हु यानी ज्यादा फायदा चे द आगा मुंग त मिलावीगी हो चिकल दा पार्टी जोड़ा शुआ द आगे न पस द जरदारी पजलो के यो यरा पैदा शुआ जका चे टोल कम ख्वागदी आगा या द दुई तरफ न लाल नशी या द नून लीग तरफ ता लाल नशी और आगवी नून लीग तरफ डेर नजदीन दी जका चे अतातार या चे नून लीग कम नूर रहनुमागान दी आगुदा इशारा वर्कड़े चिरातलून की टीम की मुंग पाकिस्तान इस्तेहकाम पार्टी सरा इत्तेहाद हम कोलिशु और दा वजवा चिकला जहांगीर तरीन इंग्लैंड तलाड़ो न आसिफ अली जरदारी आगत पूनो को चियारा तबा नवाज शरीफ सरा न मिलावेगे जगह चे मनसूबा द जरदारी दावा चिरातलून की टीम के बाद बिलावल भुट्टो चे दे आगा पाकिस्तान वजीर आजमी होस आगत दा नखकारी दागा पजल के यौयरा पैदा शवेदा और आगे वली इमरान खान तदा पैगाम ले गले दे आगे वजह सवद आगे वजह दावा चे आगा नून लीग त यो किस्म ल पैगाम वर्कड़े दे चियारा जदा से हम कोलिशम और यो वजह दा हम दा चियारा इमरान खान दे दा पैगाम ले गले दे चियारा जता सर हम के नास्ते शमा और कुचरी नून लीग सर जमा हालात खराब शी फलमस के मामलात शी आगे बांधे मुंग समझौता बनक खराब शी न आगे न पस दा यो ऑप्शन हम जरदारी सर मौजूदी नजक बेगा जरदारी दा वेली दी चिमा इमरान खान त हम दा पैगाम ले गले दे चियारा मिसाक मईशत बांधे तो मुंग सर के ना और पागे बांधे तो हम दस्तखतों का खबरदार पाकिस्तान लबा कर्जा न वर्के द दुनिया यो डेर ताकतवर तरीन मुल्क IMF ता हुक्म जारी करे दे आगा मुल्क कम यो दे और शर्ते मखे ते खो दे दाता स्तवेमा कैनेडियन पार्लियामेंटेरियन दे माइकल रैम आगा द कनाडा पार्लियामेंट के बाकायदा यो पिटीशन दायर करे दे और पागे के दखपल पार्लियामेंट न दा गुख्तना करे दा चे जमुंग पा IMF के कम मेंबरशिप तिन द आगे असरूर सूख ते इस्तेमाल कलेशी और पाकिस्तान बांधे दे दबाव वाचे चियरा सो पोरे पाकिस्तान के साफ शफाफ इलेक्शन चे दे आगा नहीं शवे न आगे पोरे पाकिस्तान ता कर्जा न मिलावेगी यानी दा यो शर्त है वते खदे चियरा पाकिस्तान के कला सियासी इस्तेहकाम राशिश न आगे न पस पाकिस्तान ता कर्जा मिलावेगी और दक वजदा ची ओसा पोरे एसाडार जिद देर ज्याद कोशिश न ओकल खो चे कम प्रोग्राम देन आगा IMF न मंजूरी और दा वजदा चियरा बिया एसाडार न को सोक तपोस की सहाफी ते अबल तपोस करो ची IMF कम प्रोग्राम दे अब कल बहाल की कर्जा बकल मिलावेगी न बिया एसाडार अगले यो प्लक वर्क और डेर ज्यादा बदतमीजी है वसरा ओकला शहबाज शरीफ ची दे द कौम ना दा अपील करे दे चियरा तासु दुआ कवे IMF सर जमुन का मुज़ाकिरात थी न आगा मुज़ाकिरात कामयाब शी और आगा मुज़ाकिरात ची दी वजीर ख़जाना इस्तारदार आगा मुज़ाकिरात लीड कई और दा आगा खल्क दी चिकम बधावे ची यारा इमरान खान IMF सरा मुआहिदा होकला न पाकिस्तान खर्च का IMF पांदे और उस चिकला IMF सरा मुआहिदा न की गिन दुई द कौम ना अपील कई ची यारा तासु दुआ कवे ची IMF सर जमुन चिकम मुआहिदा दा न आगा उशी यानी दी ता उस दुई खुशखबरी हुई मख के दाऊ ची इमरान खान IMF पांदे पाकिस्तान खर्च का और उस दादी चिकला IMF सर
ویډیو لیکي نه یاره دا به قوم دپاره یو خوشخبري وي نه دا د دوی هغه یو منافقت چې دی هغه هم دی. په سپریم کورټ کې دې ټایم کې یو ډېر تاریخي کیس روان دی دا چې کوم کسان د 9 مهینه پس ګرفتار شوي د هغوی کیس چې دی او په ملیټري کورټس کې چلیږي که نه سیویلین کورټس کې دې حوالې سره په سپریم کورټ کې پرون هم سماعت وشو او دا سماعت چې دی تقریبا 6 غنټې جاري و کوم چې دواړو فریقین دي هغوی دلایل چې دی نه د چیف جسټس او چې کوم بینچ دی د هغې مخې ته کېښودل او چیف جسټس دا ووایي چې راتلونکې هفته کې صرف 2 ورځې دي د ګول ورځ دا د 9 ورځ د هغې نه پس اختر دی بیا چوټیانې دي نو کوشش به کوو چې دا 9 په ورځ باندې چې کوم دا کاروایي ده دا مکمل شي نو اوس ګورو چې د 9 په ورځ سپریم کورټ په دې حوالې سره فیصله وکړي شي او که نه ځکه چې د 9 ورځ په اخیری ورځ د هغې نه پس اختر چوټیانې دي او دا سماعت چې دی د ګل د ورځې پورې ملتوي شو نو اوس ګورو چې سپریم کورټ د ګل ورځې پورې یا د 9 په ورځ پورې دا فیصله کوي او که نه هغوی یو اشاره خو ورکړې ده چې یاره د 9 په ورځ پورې مونږ کوشش کوو چې یاره دا کیس چې دی دا مونږ مکمل کړو کم کاروایي ده دا مونږ مکمل کړو موسم ډېر زیات ګرم دی ډېره زیاته ګرمي ده تاسو ته پته ده تاسو د خپل ځان هم خیال ساتئ ستاسو چې کوم واړه ماشومان دي یا نور ګیر چاپېره ستاسو خلک دي د هغوی هم خیال ساتئ کوشش کوئ په انور کې ډېر زیات مه روځئ د موسم حوالې سره دا اپډیټس دی چې 25 تاریخه پورې یعنی سبا د اتوار مازیګره پورې هغې پورې به ګرمي وي د هغې نه پس په موسم کې تبدیلي راځي د مونسون چې کوم بارانونه دي نه د هغې یو نوې سلسله به شروع کیږي نو امید کوو چې یاره موسم لږ خوشګوار شي ځکه چې ډېره زیاته ګرمي ده زه خپله هم د ګرمۍ نه ډېر زیات تنګ یم نه تاسو هم دعا کوئ چې الله پاک د خیر او رحمت باران وکړي او دا ګرمي چې دا نه دا ختمه شي دا ویډیو مخکې ملګرو سره ضرور شیر کړئ او تاسو خپله قیمتي رای هم ما سره په کمنټ کې ضرور شریکه کړئ د الله په امان.